कोनो दुल्हन एक दिन अपने नैहरा में अपने माई के लगे फोन कैले बा, वही फोने में अपने माई से अपने मन का पीड़ा बतावत बा कि माई रे, ए माई हमके बड़ा दिक्कत बा, बड़ा परेशानी बा। माई से ओरहना देत बा, का कहेले, ओ माई डियर कही के रोजो लगावे लगी अरी हो। झुमका झुलनिया नाचेला जब जब पावेला नियरी हो। ओ माई डियर कही के रोजो लगावे लगी अरी हो। झुमका झुलनिया नाचेला जब जब पावेला नियरी हो। ए माई नैहर में, ए माई नैहर में, ए माई नैहर में बोला ले तत्काल रे से जी पर मुअना जंग लड़ता। जिया जिया किशोर भैया, क्या बात है। लेकिन अगली लाइन में बतावत बा कि माई रे, कबहू न गईली माई तोहरा के छोरी के। ससुरा में पड़ली पाला, ससुरा में पड़ली पाला, कवना
कहत बा ए माई एक दिन फोन कई के उनका के समझा दे तनी समझा दे माई फौजी राम स्वर